तो जय जलनी ज्वालामुखी, जय जलनी ज्वालामुखी, सकल हरन भुइँ लज्जा मेरी राखियो मैया, भरे बीच दरबार। तो भरे बीच दरबार शारदे, अउ पहिली तोला मनावँव मैं, आके कंठ विराजो मैया, राग छत्तीसो गावँव। अजी लाल देह लाली लसे, अजी लाल देह लाली लसे, हरधर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसुर। ए भैया छबिलाल, ए भैया छबिलाल, अरे ए छबी ओ, दिखत हस गा। अरे संगवारी कहे रहेंव, देख भाई मोर संझा बर जात हस, पर बने बने रबे कहिके, पर ना जाने कतका बेर के एकर नींद ह परे हे। खैर कोई बात नहीं, मोर संग में लाने हो तो उठाय ला जरूर पड़ही। ए भैया छबिलाल, ए छबिलाल, अरे ए छबी। का होगे मौसी? वाह रे मौसी वाले, तोला मौसी अउ मौसम पहचान नइ हे रे। या। या। लीलाधर। वाह भैया छबिलाल। धोखा हे, धोखा हे भैया। अरे धोखा तो बड़े बड़े आदमी से हो जाथे मोर भाई। जर जतिस मोर आँखी पलपला म भुंजा के। वाह रे पलपला म भुंजा जतिस। अब देख जानत हस। जानत हँव भैया। रात दिन के उसनिंदा। अरे उसनिंदा कथे मोर भैया। उसनिंदा। उसनिंदा भैया। काली जुआर आएंव। आएन भैया। ज्योति लमती ले। हाँ भैया। ये दू बाल्टी झलके। झलके भैया। दू कौरा खाएंव। खाएन भैया। खटिया म सुतहूँ केहेंव। केहे भैया। खटिया मोर ऊपर सुत। वाह रे खटिया तोर ऊपर सुत गे। धुन खटिया के ऊपर तैं सुत गे मोर भैया। खटिया ऊपर मैं सुत गे। तैं सुत गे भैया। सुनत हस भैया छबी। अरे जति बेर मैं आए हँव ना, जइसे मोर से बनिस, बइठे मोर भैया मन ला। ये भैया मन ला। ये भैया मन ला। बइठे मोर दीदी मन ला। ये दीदी मन ला के। ये लइका मन ला। ये पिचका मन ला। पिचका के डार। वाह रे पिचकैया। भैया। वो तो लाइन में जुड़े जी। लाइन में जुड़े हे भैया। सुनत हस भैया। अरे जइसे मोर से बनिस ना, मैं बइठे भैया मन ला, ए दीदी मन ला, ए लइका मन ला, भगवान के भजन सुना डरेंव संगवारी। दे सुंघा डरे। सुंघा डरेंव। अरे सुना डरेंव भैया, अब पारी तोर हे। बइठे भैया, ए दीदी लइका मन हा, तोर मुहूँ ल जोहत बइठे भैया। ये मन मोर मुहूँ ल जोहत हे। जोहत हे भैया। खखार के थूकबो कही। वाह रे खखार के थुकइया। भैया, अरे ओकर बड़े भाई तेन मन भजन सुना डरिस, अब पारी तोर हे, तोर मुख से भगवान के भजन सुने बर तरसत हे मोर भैया। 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 भगवान के भजन ल सुने बर इकर आत्मा तरसत हे मोर भैया। ये भैया मन के। ये भैया मन के। ये दीदी मन के। दीदी मन के। संग में तोरो। संग में मोरो आत्मा तरसत हे भैया। तरसत हे ना? हाँ भैया। तोरे जइसे पापी रहिस। तोरे जइसे अधर्मी रहिस। अरे अड़बड़ पाप करे हस भाई। वाह रे, वाह रे धर्मात्मा। अउ दूसरा के नारी ला के। हव, हव रे। अउ चरण पकड़ के माफी मांग ले। वाह रे, वाह रे, ईमानदार। ओकरो शरण जाके। तुँहर लाखड़ी लुआ गे भांची। बाचे हे, लुए लागबे तेहा। अरे ए पापी धर्मात्मा चोला डहरा। अरे ए बाबू। आय? अरे जेन बात ल मैं नहीं समझ पाएंव, बइठे मोर भइया मन का समझही? अइसे का गलती करे हों, अइसे का पाप करे हों भइया? साफ साफ बता, बता नहीं तोर बैठक। भगवान के कसम खात हों, ये लड़का नहीं, वो भूपेश बघेल जनरल प्रमोशन करिस तेमे पास होय। वाह रे होशियार। फिर तीसरी में तीन घांव फेल होय। अच्छा। वो मोर पेपर ला, तेरे तीसरी में तीन घांव फेल होय हे, मोर पेपर ला देख के बने तब पास होय। वाह रे वाह रे पास वाले। अरे लइका लइका मन जानथे। सुनत हस भइया, अरे जेन बात ल लइका लइका जानथे, तेन बात ल मैं नहीं जानों यार। तैं नहीं जानस? हाँ मोर भइया। अरे ये तो रामायण के बात हे। अरे रामायण के वाले, अरे रामायण कथे भइया, रामायण के बात हे। रामायण के बात हे। अरे कोन जगह के बात हे? ये लंका कांड। थोथना कांड के बात हे। अरे लंका कांड कथे भइया, लंका कांड। लंका कांड बात हे। अरे का होइस? लगे रहय सभा। अरे कटाकट। पूरा दरबार लगे रहय। लंकापति रावण के भइया। ए, रावण के छोटे भाई जानथस? नहीं भइया, केदे ल कहत हस? अरे विभीषण। अरे दुनिया भीषण कथे भइया, विभीषण। विभीषण। हाँ मोर भइया। कइसे भइया? अरे बड़ पापी करे हस भाई। वाह मोर भइया, सही कहत हस। अउ दूसरा के नारी ला राखे, चरण पकड़ के माफी मांग ले, अउ ओकर शरण में जाके। सुनत हस भइया? हाँ मोर भइया। जगत माता जानकी ला लान के तैं बहुत बड़े कलंक कर। कलंक कर रहे मोर भइया। जा, जा। सुंदर चरण पकड़ के माफी मांग ले अउ जगत माता जानकी ला वापस कर ले। कर दे भइया। वाह मोर भइया, आज तो बहुत सुंदर बताय भइया। अरे मैं तो तोला नानमुन बात तो बताहूँ कहत रहेंव, पर आज तो बात बता ना, दिल गदगद होगे मोर भइया। मोला के? तोला के हो भइया। ये देखेस का आज के बजरंग बली मन ला? अरे देखेथों भइया। हैं? देखेथों। सवाल नहीं देखे? देखेंव, देखेंव, देखेंव भइया। अरे कइसे होइस? उही मन तो लंका गे रहिस हे। अरे लंका गे रहिस भइया। अरे का होइस भइया? तब छोटे मोटे ज्ञानी समझेस? नहीं भइया। उलवा जुलवा। अरे नहीं भइया, उलवा जुलवा कइसे बोल भइया? ई मंच के बात हे। अरे का होगे? ई हमर मोखला के बात हे। अरे कइसे? पउर साल के नवरात्रि में। वाह रे नवरात्रि वाले, ठीक से नवरात्रि के नहीं आथे नवरात्रि में। उसने रात्रि में। उसन डार का। मोर पउर साल ना 13 दिन के भागवत होइस। के दिन के? 13 दिन। ओहो। इतना पब्लिक। इतना पब्लिक? हाँ, वो हाँ। हनुमान मन निकले रहिस, ततका बेर रहिस नहीं। हाँ, हाँ, हाँ। त इसने पब्लिक। कचाकच। पूरा ये भरे रहिस हे। ओहो। हाँ, एकर जगह नहीं बनिस नहीं। हाँ, हाँ। वो तरिया कोंटा मंच नहीं। हाँ, हाँ। ते वाला में करवा रहिस। अच्छा। हाँ, इतना पब्लिक, इतना पब्लिक। अच्छा। बिकट। जेती देखते तेती मुड़ीच मुड़ी का। मुड़ीच मुड़ी। ओहो, सुनत हस भइया। अरे वो हिसाब से तो चढ़ोतरी बिकट अइसे ही यार। बिकट। कितना? इतना। अरे कितना? इतना। अबे ता, धुन इतना इतना कहत रहे। भगवान कसम रे। कइसे होगे? हमर खीसा तक नहीं भरी। वाह रे, खीसा नहीं भरे। का होय? हाँ, हमर दुख ल हम जानबो रे बैरी। अरे तोर दुख ल तें जानबे, तो थोड़ी जानहूँ भाई। जे दिन नहीं। हाँ मोर भइया। मोर चढ़ोतरी रहिस नहीं। चढ़ोतरी रहिस भइया। उही दिन नहीं। कइसे? इसे कोन डोकरी जात पट ले मार। ये। वो सब के सब माटी माटी में चल दिस का। वाह मोर भइया, अरे बबा जात मन माटी में गिस, ये हमर बइठे दीदी मन तो धर्मात्मा चोला हे जी। ये दीदी मन ला कहे? ये दीदी मन ला केहेंव भइया। ये बहिनी मन ला कहे? ये बहिनी मन ला केहेंव भइया। अरे भाई। हाँ। वो डोकरी दाई खतम होइस नहीं। हाँ भइया, हाँ, हाँ। ता ये अभी साय साय योजना बने, पता हे तोला? हाँ, हाँ, जब से साय साय चलत, तब से साय साय योजना बनत हे। साय साय योजना बनत हे। कइसे? साय साय ह अभी 1000 दिही। दिही, दिही। तो वो साय साय नवा योजना बनाइस। कइसे? कि अब ओतिक दिन होगे। होगे भइया। है नी? हाँ। का माई लोगन के चूरी ल फोरथो? हाँ भइया। ए दरी बबा जात के घलो फोर। वाह रे बाबा जात के चूड़ी फोड़इया। अरे लबरा महाराज, तोरे असन लबरा महाराज होही नहीं, तभे हमर बाबा जात मन के चूड़ा फूटही रे। अरे आज तक के मैं सुने भैया, हमर महतारी मन खत्म, हमर जैसे पुरुष खत्म होथे ना, हमर महतारी मन के हाथ के चूड़ी फूटथे कहिके। पर तोर असन लबरा महाराज के होय ले ना, वास्तव में भैया 13 दिन के भागवत होही, अउ हमर बाबा जात मन के चूड़ी फूटही। अरे ए बेईमान, एला का पता हे गा? हमरे असन लबरा महाराज मन तो सेव केरा खात हन, तोला का पता हे? हाँ, सही बात हे भैया, तोरे असन लबरा महाराज मन सेव केरा खाथे, एकरे सेती कथे का भैया? का? अरे भैया मन ला भैया कबो, भैया कबो। दीदी मन ला दीदी कबो। अउ ननद मन ला ननद कबो। केजन ननद बना हस इहाँ, ननद केहे ला हस। पूछ तो। दुर्गेश के ननद नहीं हे का? वाह रे, दुर्गेश के ननद नहीं हे। सुनत हस भैया, अरे मानव तन ला पाय के काबर बिरथा मया म भुलाय हस भैया। एकरे सेती कथे का, अजी बड़ा भाग्य मानुष तन पावा। अउ काली नाचा उरकही तहन योगेश घर म बोकरा खाओ। वाह रे योगेश घर बोकरा खवइया, वइसे नहीं मोर भैया। अजी बड़ा भाग्य मानुष तन पावा, सुर दुर्लभ सत ग्रंथ ही गावा। इही पाय के कथे का, इही गाँव के भैया, अउ मोखला गाँव के। भैया, गंगा बोहावत हे गा इही गाँव के। गंगा बोहावत हे गा इही गाँव के। कोन पढ़त हे पोथी रामायण, कोन पढ़त हे गीता। कोन पढ़त हे पोथी रामायण, कोन पढ़त हे गीता। कोन पढ़त हे पोथी रामायण, कोन पढ़त हे गीता। लइका राम गुण गावत हे। बोले बजरंग बली महाराज की जय हो। भैया, अउ इही गाँव के भैया, गंगा बोहावत हे गा इही गाँव के। छत्तीसगढ़ के आगू म हवे ये गाँव के नाम, मोर गाँव के नाम। छत्तीसगढ़ के आगू म हवे मोर गाँव के नाम, मोर गाँव के नाम। स्वर्ग बरोबर लागत मोला इहाँ के बुता काम, इहाँ के बुता काम। भैया मन हवय राम बरोबर, सीता बरोबर बहिनी। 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 बाबा गीता सुनावत हे। बोले सियापति रामचंद्र की जय हो। सुनत हस मोर भैया, अरे जत्ती बेले गाँव में आहों ना, अरे गाँव मोला तीरथ धाम बरोबर लागत हे गा। इही पाय के कथे का, अरे कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ तीरथ धाम जी। अरे कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ तीरथ धाम जी। अउ सबले बड़े हे बइठे देवता जिहाँ सौभत माता सीता जी। इही ल केहे भैया का, इही गाँव के भैया गंगा बोहावत हे गा इही गाँव के। गंगा बोहावत हे गा इही गाँव के। अंगना मा गंगा बोहावत हे, गाँव के अंगना मा गंगा बोहावत हे, गाँव के अंगना मा इही गाँव के अंगना मा गंगा बोहावत हे। चल मोर भैया, मोर रनपन के संगवारी ला पता करंव। काबर आज लोक महोत्सव होत हे कहिके आज भैया मन नेवता दे हे। आज चलना चाहिए, पर मैं एके झन काबर जांव? मोर एक झन संगवारी छवि हे, वहू ल पता करतेंव। चलना चाहिए। ए भैया छवि, अरे कोन जनी कहाँ हे, कहाँ आथे? कोई काम बुता नइ रहे भाई वो आदमी। तोहर आँखी कान नइ दिखे? अरे, मोर आँखी कान नइ दिखे, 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 तोरो आँखी कान नइ दिखे का रे? या। वाह, कइसे करथस भैया? बन गे, बन गे, भेल। हाँ, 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 हाँ। कइसे अकर, अकर हे डहर, अकर, अकर। हाँ, बक पर रहे हो। वाह रे बक पर हे। सुनत हस मोर भैया? सुनत हस मोर भैया? अरे जइसे मैं तोला देखथों यार, कहाँ जाथस तरबीर तरबीर? रहा तो तोला पूछथों मैं, हाँ? काला भैया? यहाँ या वहाँ जाऊँ, वहाँ ते कहाँ जात हस? अरे भैया, मोला ये गांव के भैया मन नेवता दे हे कि भैया, हमर गांव में लोक महोत्सव करात हन, तो आहू भैया, तहू मन ला नेवता दे के। अउ मैं केहेंव एके झन काबर जांव, एकर सेती मैं तोला संगवारी बनाय बर आगेंव संगवारी। हाँ भैया। ए मोखला? मोखला भैया। मुझे तो महू जात हंव भैया। अरे तहू जात हस? अरे वो आरला वाली सरपंच नहीं है? हाँ, हाँ, हाँ। महेश्वरी भौजी। अच्छा, अच्छा, अच्छा। ओकर देवर नाम ला भुलाए हंव, दाढ़ी वाला है। अच्छा। वो मोर फोन लगा। अइसे का? एक दिन आए रहे हंव आरला। हाँ, हाँ, हाँ। है नी? हमर गांव में आबे, वहाँ अइसे वाला बजरंग बली उतरे। अइसे? बड़ अकन बजरंग बली उतरे। हाँ। लोक महोत्सव करात हन, देखे बर आबे कि? अच्छा, अच्छा, अच्छा। वही लकर धकर में जात रहो भैया। हाँ भैया, ते एक काम कर, देरी का बात के, चल जल्दी चल जा। जाए बर जाबे। हाँ, हाँ। तो महेश्वरी के ओकर बहिन दमान, मैं वाला गगोरी पार वाला। हाँ, हाँ, हाँ। ओकर घर भौजी तो ओकर बहिनी है। अइसे का? का जी? अच्छा। वो कथे, का? जाबे बाबू। हव। तुही कर तीर में हमरो बहिनी घर हे। हव भैया। महू संग में लेग जाबे की। अइसे? वो लेगे लागी भैया। लेगे लागी। देरी मत कर, जल्दी बुला ले भैया। तुरंत बुलात हूँ। ले बुला भैया। ए, आबे, आबे।